ऐसे नहीं, जो हमारे माता रानी के लाल हैं और जितने भी लाली हैं उठाएंगे लंबे हाथों को। जो अपने कम से कम ये माता से प्यार नहीं करते हैं तो अपने मम्मी पापा से प्यार करते हैं ना, उठाइए लंबे हाथ को। और व्हाइट शर्ट वाले भैया, आप लगता है कि विधायक के चुनाव में आए हैं, उठाइए लंबे हाथ को पूरा पूरा। बोलिए बाबा भूतनाथ की जय, लाल चुनरिया वाली की, शेरा वाली मैया की। कि बेलिए चमेलिया रात रानी फुलबा, बेलिए चमेलिया रात रानी फुलबा, बेलिए चमेलिया रात रानी फुलबा, मन के लोभावेला। बेलिए चमेलिया रात रानी फुलबा, बेलिए चमेलिया रात रानी फुलबा, मन के लोभावेला। होय रे हुलबा, होय रे हुलबा, होय रे हुलबा, लाल चुनरिया मैं की शोभा बढ़ावेला। होय रे हुलबा, लाल चुनरिया मैं की शोभा बढ़ावेला। बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, मन के लोभावेला। बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, मन के लोभावेला। होय रे हुलवा, होय रे हुलवा, लाल चुनरिया माई के शोभा बढ़ावेला। होय रे हुलवा, लाल चुनरिया माई के शोभा बढ़ावेला। चम चम चमके माथे मुकुटवा लीलरा शोभे टीका, माई के आगे चांद सूरज भी लागे फीका फीका। चम चम चमके माथे मुकुटवा लीलरा शोभे टीका, माई के आगे चांद सूरज भी लागे फीका फीका। बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, मन के लोभावेला। बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, मन के लोभावेला। और जितने बारे भैया चाचा जी इधर वाले हैं, उठाए के लंबे हाथ को पूरा पूरा एक बार। चाचा जी उठाइए ना, काहे कि अब जाए के बेरी हवा अब कब उठाइबा। क्या भैया, क्या भैया, ठीक है। हमारे भैया की तरफ से, गोलू को फूफा की तरफ से बहुत बहुत दान आता है। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे और माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। और कैसे ताली बजाते हुए, हरी बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, मन के लोभावेला। बेलिया चमेलिया रात रानी फुलवा, मन के लोभावेला। होय रे हुलवा, होय रे हुलवा, लाल चुनरिया मैं के शोभा बढ़ावेला। होय रे हुलवा, लाल चुनरिया मैं के शोभा बढ़ावेला। अरे जिया, काहे जी बउआ के चाची जी वहाँ से इशारा करत हैं। और क्या चाचा जी क्या नाम बताया? परदूम, मखदूमपुर। अनिल जी जो मखदूमपुर से चलकर आए हैं, अनिल भैया की तरफ से 101 रुपये का आशीर्वाद आता है। माता रानी उनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। और कैसे, अरे हो जईबा बदनाम ये भैया। क्या बात है, ताली बजाइए ना। जब हम नहीं देख रहे हैं लेकिन माता रानी सबको देख रहे हैं। अपने आप पे कभी घमंड नहीं करना चाहिए। ताली बजाइए मिलकर पीछे वाले भैया सबको। अरे हो जईबा बदनाम ये भैया। मुखिया जी की तरफ से 201 रुपये का आशीर्वाद आता है। माता रानी इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। क्या बात है। और कैसे? अरे हो जाइबा बदनाम ये भैया, हो जाइबा बदनाम ये भैया, माई के चरणा में एगो नरिया रे, एगो नरिया रे, एगो नरिया रे, दूगो चुनरी आवा भजन में, एगो नरिया रे लाल चुनरिया आवा भजन, बोली लाल वाले की, वाले मैया की। क्या बात है दीदी, आरती लगा दीजिए।